मीरपुर माथेलो में 1.5 महीनो अॻु क़तल कयल ابرار ڪولاچي जे केस जी ॿुधणी थी गुज़री। पुलिस पारां संदसि घरवारी मिसमात आसिया क़ोलाची शोएब ऐं काशिफ़ खे अदालत में पेश कयो। अदालत पारां शाहिदनि जा बयान वठण बाद हाज़िरी 27 तारीख़ ताईं मुलतवी करे छॾी। हुन मौक़े ते मिसमात आसिया मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मीरपुर माथेलो पुलिस तशद्दुद करे मूंखे मुख़्तलिफ़ क़िस्म जा नशा पीआरण बाद ज़बरदस्ती चौरायो आहे, मुड़ुस खे क़तल करायो आहे। हुन चयो त असुल कातिल कौड़ो ख़ान क़ोलाची आहे। पुलिस खे लखे रुपया रिश्वत ॾेई मूंखे पंहिंजे मुड़ुस जे क़तल केस में फासायो वियो आहे। मूंसां इंसाफ़ कयो वञे।